छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र के गांव गोड़ खाम्ही, जेन ह पूरा छत्तीसगढ़ म बाजार खाम्ही के नांव ले मशहूर हे, जिहां के तलाव ह करीब 20 बछर ले गंदगी ले भरे रहिस, जेखर ले ग्रामीण मन ल नहाए खोरे म परेशानी होवत रहिस। हर मंगलवार के इहां बाजार भराथे, जेखर चलते बाजार म आए लोगन ल अउ व्यापारी मन ल घलो परेशानी होवत हे। खाम्ही बाजार ह गाय गरुआ के बाजार के नांव ले घलो जाने जाथे। बाजार म आए गाय गरुआ ल घलो पानी पिए ल नइ मिलय, जेखर ले आसपास के आए व्यापारी मन घलो निराश रहिथे। ग्रामीण अउ गांव के व्यापारी संगठन के द्वारा मिलजुल के तलाव अउ गांव ल स्वच्छ रखे बर करीब 21-22 दिन ले ग्रामीण अउ गांव के व्यापारी संगठन के लोगन मन रोज बिहनिया ले तलाव अउ गांव म साफ सफाई करत हे। यहाँ पर हमारे जितने युवा साथी हैं, उनके द्वारा मेन रोड से लेके जो बस स्टैंड है, रेस्ट हाउस प्रांगण से लेके बस स्टैंड होते हुए नहर, नहर के पास गेट तक की साफ सफाई की गई। साथ ही साथ उसके बाद यहाँ पर जो बाजार प्रांगण है और उसके बाद जो गुरु घासीदास जी का मंदिर जो बना हुआ है, वहाँ पर साफ सफाई किया गया है। आंगनबाड़ी पास एक नल जो था, उसको साफ सफाई किया गया, उसको वहाँ पर नहाने योग्य उस जगह को बनाया गया है। और इसी तरह से सभी ग्रामवासियों से एक निवेदन है और हमारी अपील है कि पूरे गांव को स्वच्छ बनाया जाए। जहाँ पर भी उनको आसपास गंदगी नजर आती है, वहाँ पर वो खुद से, स्वयं से साफ सफाई अरे, बहुत सराहनीय कार्य हे। ये जनप्रतिनिधि मन ध्यान नहीं दे पावत हे, लेकिन गांव के जितना युवा वर्ग के हैं हमर साथी मन, ओमन विशेष तौर से ध्यान देत हें। इकर कार्य सराहनीय हे। सुबेरे 4 बजे ले उठ के जेन मेहनत करत हें, ओला मतलब माने जाए कि हाँ भाई, कोई काम करत हे मन। जेन लइका मन घर में अपन काम नहीं करत हे ना, कि इहाँ विशेष सहयोग देत हें, हमला देख के उत्साह होथे, मतलब कि हाँ, कुछ काम हो रहे हे गांव में। मतलब कहा जाए तो गांव में जो स्वच्छ मिशन भारत के अंतर्गत जो काम होथे, वो अपन ग्रामीण स्तर में होथे। हाँ, हाँ। पंचायत फंड से नहीं मिलत हे, नहीं कोई सरकारी, मतलब कोई भी कोई सहयोग नहीं, खाली व्यापारी और युवा वर्ग के सहयोग हे। अपन गांव से ही। हाँ, अपन गांव से ही।